नमस्ते, प्रणाम, सत श्री अकाल, आदाब। कैसन बन जाए आप सब। तो फाइनली पवन सिंह के गाना आ गइल बा आरा छपरा बलिया और गाना बहुत ही धूम मचा रहल बा। आप लोग सुनी जा गाना के और ढेर सारा प्यार दीजिए कि गाना क्वालिटी आहा म्यूजिक का कहे के बा। आई गाना बनल बा कौना गाना पे, हम हई राजा जी के पातर तिरिया, वही गाना पे गाना बनल बा। आई गाना बहुत ही अच्छा बड़ुए, सुनी जा गाना के आरा छपरा बलिया। पवन सिंह कहत रहन कि दूसरा के लकीर पे ना चलम, आज दूसरे के लकीर के गाना आइल बा। ई गाना केकर ह आप सब समझतन जा बढ़िया से, जानते जा बढ़िया से गाना किसका है ये। और उ गाना पर पवन सिंह कॉपी करके बना देले गाना दूसर विनय बिहारी लिखले बने गाना के। आप लोग के तो पते होई कि गाना केकर हरुए, के गाना के अथी कइले बा, पहले से गइले बा। अब भले के वो कुछ कहो, लेकिन हम तो भाई सब बोलेंगे कि गाना है दूसरे का। और आप लोग जैसे हमारे चैनल को प्यार दे रहे हैं, उसी तरह हमारे चैनल को प्यार बरकरार रखिए मेरे चैनल का। और हम आप लोग के लिए अच्छी वीडियो बनाते रहेंगे। मेरे चैनल को लाइक कीजिए, शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए भैया, कि हमको भी सपोर्ट का ज़रूरत है और आप लोग के लिए अच्छा कंटेंट बनाएंगे। जय हो, जय भोजपुरी, जय बिहार, लागल रह।